मुकंदन नंद के नंदन। हर मोहन मुरली आले रे तेरे। नंबर नंद मुकंदन नंद के नंदन मोहन मुरली आले तेरे। और भाई, हे रे रुकमण की चौधर चाले से, घरां कन्हैया काले रे तेरे। नंद मुकंदन नंद नंदन। भाई मोहन मुरली आले तेरे। हे रुकमण की चौधर चाले से, घरां कन्हैया काले तेरे। नंद मुकंदन नंद नंदन। सुनो, मैं बताया, भाई रुकमण की चौधर चाले से, घरां कन्हैया काले तेरे। मैं कुछ मांगण नहीं आया था। अरे मैं तो घणे दिन में फेटण आया था कि मेरे बचपन का मित्र आज के दिन में राजा है, तो जाके उससे फेटूंगा, मैं भी देखूंगा किस प्रकार से मेरा यार रहता। लेकिन या रुकमण, या तो मन्ने भिखारी कहवे। शर्म नहीं आती? पहली कड़ी के माध्यम से क्या कहता सुदामा? बहुत बढ़िया। अरे लेण देण के दो कारण हो, मैं कुण सा कारण ल्याया सूं? अरे फिर भी रुकमण के भिखारी, सुण सुण के दुख पाया सूं। मन्ने गाली काढ़े ऊत ढेड़, मैं तो इस दुखड़े ने खाया सूं। भाई 21 पीढ़ी फेर आपने आज बिचासण आया सूं। भाई 21 पीढ़ी फेर आपने फेर बिचासण आया सूं। मैं भी रघु जी का पड़पोता, भाई फेर बांध लिए बाले तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन, मोहन मुरली वाले तेरे। उस रुकमण की चौधर चाले से, घरां कन्हैया काले तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन। मैं तो भृगु जी का पड़पोता, फेर बांध लिए बाले तेरे। भृगु वो जिसने विष्णु का लात मार दी थी। अब इन लुगाइयां का बेरा कोना, रुकमण बाहर तो भिखारी भिखारी करे। आपने सब ने रागनी का मजा लिया, कोई कोई से नशे में बैठा, कोई कोई से नशे में बैठा। नशे भी कई प्रकार के बताए। सुल्फे का नशा सबसे शांत बताया। से घर न बटेऊ आ रहे होगो तो भी न्यू कहूंगा, "भाई चाय बना ले, घर न भाई आ रहे हो।" दारू का नशा सब तै गरम नशा बताया, सूखा लाकड़ में गेर दे बोल पड़े वो। वो एक आदमी दारू पी का गाम में नू करतो डोले, नू को, "हाँ, फूक दूंगो, गाम फूक दूंगो, और नू कर दूंगो, और नू कर दूंगो।" उस गाम को सरपंच फेटा जाके उस तै, नू को, "भाई, नू घर ले लिया को?" नू, "क्यों सरपंच, तू बेचा?" वो तो उसने घर लेण नू को, "घर चले जाके, वो मोल करने तैयार उड़े नगद।" वो लुगाइयां की बात चल रही थी। वो एक आदमी घणी दारू पी के अपनी घरआली ने मार्या करता, पीट्या करता। दो तीन बार तो पीटी, तीसरी बार फोन मिलायो 100 नंबर पे, पुलिस आई चू चू करती। बैठक में सूते तो सूत्या सूत्या कई थप्पड़ मार दिया। वो आंख मसलते उठे, नू को, "साहब, के गलती होगी?" नू, "गलती, संविधान तोड़ दिया, महिला सता दी, क्यों मारी घरआली के?" नू को, "जी गलती होगी, आगे तो नहीं मारूंगा।" नू को, "बतानी पड़ेगी, मारी क्यों?" नू को, "साहब गलती होगी, आगे तो नहीं मारूंगा।" नू को, "बतानी पड़ेगी, मारी क्यों?" नू को, "जी मैं तो अपनी करके मारी थी, मन्ने नू नहीं बेरो तो सुसरी या भी सरकारी से।" दूसरी कड़ी के माध्यम से नू कहण लगा कि अगर पंचायती आदमी बनते हो तो पंचायती आदमी की लुगाई की भी पिछाण होया करे। क्या लिखा? हाय। अरे तेरे सिर पे रुकमण ठाडे, शर्म खोल री गाती की। सो भी राम अलग पिछण जा, प्रिया नर महिमाती की। अरे तेरे हाथ में भी डोर नहीं, से बीर बावली जाती की। घर ते बाहर ना सुने बोलती, वीर मर्द पंचायती की। भाई घर घर बदमाश में बोलती, वीर मर्द पंचायती की। भाई घर तै बाहर ना सुने बोलती, वीर मर्द पंचायती की। अरे तेरे सिर पे रुकमण टाडे, तेरे सिर पे रुकमण टाडे। इसे आंख्यां देखे चाले तेरे। आए नंद मुकुंद नंद के नंदन, मोहन मुरली आले तेरे। रुकमण की चौधर चाले से, घरां कन्हैया काले तेरे। नंद मुकुंद नंद। ओ ला ला ला, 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 ओ ला ला ला। अरे, लास्ट कड़ी में सुदामा नू कहण लगा, नुक भाई, तेरे बरगा कोई पंचायती आदमी हो, कोई गरीब आदमी उसका दोस्त हो, उसकी छोरी का ब्याह नजदीक हो और उसका धोरै पैसा नहीं हो कि भाई छोरी को ब्याह कैसे करूं, तेरे बरगो हाँ भर दे, नुक मैं करवा दूंगा, पीसे मैं दे दूंगा, ब्याह उठ ले। अर तेरी घरआली एन टेम पर नाट जाए, को कित्ते देगो, कोई तो बेचारा खड़ी पा धरती पाटे। लास्ट कड़ी में निचोड़ करे भजन का, नू बता कि खड़े पा धरती कद कद पाट्या कर, आदमी का भिखा कद आता है। क्या लिखा? अरे एक धरती तो जब पाटे, कोई हाँ भर के नाटे से। एक धरती ते जब पाटे, कोई थूक के चाटे से। अरे चारू धरती जब पाटे, यारी में जड़ काटे से। अरे मांगे राम ये तीन वरम, कोई कोई बिरला दिल चाटे से। भाई मांगे राम ये तीन वरम, कोई बिरला दिल चाटे से। ये मैं बामण तू ही रे बताया, मैं बामण तू ही रे बताया। इसे आंख्यां देखे चाले रे तेरे। नंद मुकुंद नंद के नंदन, मोहन मुरली आले तेरे। ये रुकमण की चौधर चाले से, कन्हैया काले तेरे। और नंद मुकुंद नंद के नंदन।